हाँ गा बाबू। का होगे रे? हमन करा कै एकड़ खेत हे गा? होही बेटा 10-12 एकड़। अउ 1 एकड़ खेत ह कतका म बेचात होही? इही कोई 10-12 लाख में बेचात होही। कइसे, काबर पूछत हस रे? अइसने हिसाब लगात हंव गा। मान के चल हमन करा 10 एकड़ खेत हे, अउ 1 एकड़ खेत ह 10 लाख के हरे, त 10 एकड़ खेत ह 1 करोड़ के नइ होगे? त अइसना म तो हमन करोड़पति आदमी अन गा। ए, सही कहे बेटा ते तो रे, अइसना मैं तो आज तक नइ सोचे रहेंव। तहूं गा बाबू, इहाँ करोड़पति आदमी होके निपोर टूटहा साइकिल में किंदरथस। जा तुरंत नवा मोटरसाइकिल लेके आबे, 5 गियर वाला। अउ आज के बाद मोर पढ़ाई लिखाई सब बंद। ओ काबर रे? करोड़पति आदमी के बेटा मन ए सब पढ़ाई लिखाई में नइ भुलाय रहे, अपन बाप के बिजनेस ला संभालथे। फेर मैं कहाँ बिजनेस करथंव रे बेटा, हमन तो खेती करथन। हाँ, त मैं करोड़पति आदमी के बेटा होके आन के नौकरी करहां का गा? महूंच खेती करहां। अरे लपरहा, पेपर ह तीर म आत हे ना, त नइ पढ़े के नवा नवा बहाना झन खोजत रह। चुपे चुप पढ़ाई ल कर, नइ त डंडा दिखत हे ना, तुंहर दूनों झन के पीठ ल ललिया दहां। मोर पीठ ल काबर ललियाबे वो? हाँ, अउ अभी मोटरसाइकिल ले जा कहिस, त कइसे उठ के बइठ गे रहा तू, हाँ? ए, टूरा लपरहा के चक्कर म आगे रहेंव। नानकन नइ हे, देख ना, अपन बाप ल बेवकूफ बना दे। चिंगरी, ए चिंगरी, बाहर आबे। जल्दी बाहर आबे, हमन करा समय नइ हे। का होगे रे? काबर कुकुर माकर कस चिल्ला होवत हे? हमन तोला कुकुर माकर कस दिखथन बे? नहीं, तेहा शाहरुख खान कस दिखथस, अउ तेहा अजय देवांगन कस। अब बता का होगे? चकरी ह शाम के मीटिंग रखे हे। का चीज के मीटिंग? अरे वो 15 दिन बाद हमन के पेपर हे ना, त कोन ला काला पढ़ना हे, काला नकल करना हे, काला चीट लेके जाना हे, ये सब के सुनता सलाह होबो। ले ठीक हे, पता हे कि पूरा साल बीत चुके हे अउ 15 दिन बाद हमर वार्षिक पेपर हे। पूरा साल कइसे बीतिस कोनो ल पता नइ चलिस। शुरू के 4 महीना तो मोबाइल्स म रील देखत देखत अउ गेम खेलत खेलत निकल गे। बीच के 4 महीना तो दशहरा दिवाली के छुट्टी अउ क्रिकेट खेलत खेलत नहाक गे। अउ बचिस अभी के 4 महीना, त तो आज पढ़हां, कल पढ़हां, अइसे कहत कहत धीरे धीरे दे नहाकतेच हे। त ई 15 दिन म हमन ला पूरा साल भर के तैयारी करना हे। मोर तो गोड़ हाथ कांपत हे रे, परीक्षा के टेंशन म एको दिन नींद नइ परत हे। मोर तो होशे गायब होगे हे, कब नहाकतिस ए पेपर ह कहत हंव। पेपर के नहाके ल कुछु नइ होय बेटा, पेपर म पास होना जरूरी हे, नइ त दई ददा मन अस सोटान सोटही, रेमट फेंका जही। कोन पास होही अउ कोन फेल होही, इस जगह बइठे बइठे बता दहां। ओ कइसे? अभी मैं क्वेश्चन पूछत हंव, देखत हंव ना कोन कोन ओकर सही आंसर देथे। अरे पूछ पूछ, साल भर ले पढ़े नइ हे त का होगे? 2 दिन होगे, 8-8 घंटा पढ़थंव। पहला पेपर हिंदी हे, त हिंदी एक सवाल पूछत हंव। चल बता, रस कै प्रकार के होथे? रस होथे तोर कई प्रकार के, जइसे आमा के रस, अनार के रस, पाइनएप्पल के रस, अंगूर के रस, हे ना? ये दुनिया म जतना प्रकार के फल हे ना, ओतना प्रकार के रस होथे। Am I right? वाह बेटा, तें बाबू रे कक्षा म पहला आबे, वो भी पीछू डहान ले। ले ओ बइहा भूतहा के चक्कर म झन भुलाय रह, अगला सवाल पूछ। अगला सवाल तोर गणित के हरे, ध्यान से सुनबे। मान के चल तोर बाबू तोला 10 ठा चॉकलेट बिसा के दिस, अउ ते ओमा के पांच ठा ला हमन ला बहांट देहे, त तोर करा कै ठा चॉकलेट बचिस? 10 ठा। 10 ठा कइसे बचही बे? मैं तुमन ला बांटबे नइ करंव। साला हो, आज तक कुछु खवाए हे तुमन मोला? अरे मान के चलत हन। मैं मानबेच नइ करंव जब देना नइ हे त। ले चकरी भाई, आने सवाल पूछ। अगला सवाल तोर विज्ञान से हे। चल बता, मोबाइल के आविष्कार कोन करे हे? मोबाइल के आविष्कार करे हे ए तोर नेहा मोबाइल पॉइंट वाला हे। वो वैज्ञानिक हे बे, आविष्कार करही। मोर मोबाइल ला मैं उहें ले बिसाय रहेंव भई रे, त कहत हंव। तुमन सब के सब बाबू रे हो 12 के भाव म जाहा। एसना झन कह चकरी भाई, कुछ उपाय बता जेम पास हो जाइन। परीक्षा म अगर पास होना हे ना, त पढ़े के अलावा अउ कोई उपाय नइ हे। जतना भी दिन बचे हे पेपर ह, मन लगा के पढ़ा। अउ केवल पास होए के उद्देश्य से नइ पढ़ना हे। जेन भी चीज पढ़थन, तेकर ज्ञान होना बहुत जरूरी हे, ताकि ओ ज्ञान के हमन अपन दैनिक जीवन म उपयोग कर सकन। अइसने करबे, तभे पढ़े लिखे आदमी कहलाबे, नी त कतको पढ़ ले, अनपढ़ के अनपढ़ रहिबे।